सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मुख्यमंत्री नीतीश कुमार पटना में मेट्रो टनल इकाई के कैलन शुरुआत। गृह मंत्री अमित शाह कहलका कि लोकतंत्र न वंशवाद के राजनीति खत्म हो रहा है। टाइम्स 100 के सूची में नंबर 1 पर रहलन शाहरुख खान ता नंबर 2 पर ईरानी महिला प्रदर्शनकारी रहलन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज सिकंदराबाद तिरुपति वंदे भारत एक्सप्रेस के हरियर झंडा देखौतन। भाजपा में शामिल होलन आंध्र प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री एन किरण रेड्डी। वो आंध्र प्रदेश के अंतिम मुख्यमंत्री हलन जब आंध्र प्रदेश के विभाजन होके तेलंगाना बनल। पटना हाई कोर्ट जाति जनगणना के खिलाफ याचिका पर 18 अप्रैल के करत सुनवाई। मगही महापद यात्रा के आज तीसर का दिन है। पद यात्री आज कुर्था किंजर होते इमामगंज में रात्रि पड़ाव लेतन। गोपालगंज के लक्ष्मीपुर गांव में दुआरी पर खाड़ दुल्हा के कार से 7 गो महिला कुचल गेलन, जेकरा में 3 गो महिला के हो गेल मौत। मुजफ्फरपुर इंडस्ट्रियल एरिया में स्क्रैप फैक्ट्री से 1 करोड़ रुपया के दारू पुलिस कैलक बरामद। पूर्णिया जिला के तारावाड़ी पंचायत के सभे जनप्रतिनिधि 9 महीना से फरार हत। ट्विटर के लोगो फिन से नीला चिड़ई हो गेलक। गुड फ्राइडे के अवसर पर चर्च में याद कैल गेलन यीशु। विश्व शांति लेल लोग मोमबत्ती जरा के कैलन प्रार्थना। जापानी सेना के हेलीकॉप्टर के मलबा भेटायल, बाकी आदमी अभियो लापता हत। इजराइल कैलक लेबनान पर हवाई हमला। नाइजीरिया में बंदूकधारी 50 आदमी के गोली मार के मौत के घाट उतार दिलन। रेल विद्युतीकरण में भारत चीन से आगे निकल गया। टनकुप्पा के भटौरा गांव में 200 करोड़ के लागत से बनावल जाए कृषि विश्वविद्यालय। डॉक्टर अहमद शागिर के बनावल गेल उर्दू भाषा सलाहकार बोर्ड के सदस्य। छकरबंधा में एक परिवार के 4 आदमी के फांसी पर लटकावे वाला 2 नक्सली के पुलिस धर दबोचल। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में Lucknow super giants sunriser Hyderabad के 5 विकेट से हरा दिलक। उन्हें बांग्लादेश आयरलैंड के टेस्ट मैच में 7 विकेट से हरौलक। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।